धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सिनेला। आज आता बंजारा कॉलनी, छत्रपती संभाजीनगर, येर माई आयेर योग आवगो। कारण की हमारो आदरणीय रामसिंग शंकरसिंग चव्हाण, हमारो फुफा, येन आज पूर्ण 13 दन वेगे की तमने न हमने न वाडा गाडा सारी छोडताणी, जड शरीरेन त्यागताणी चलेगो जेन 10 दन वेगे। कारण की मुट्ठी बांधे आया जग में, हाथ पसारे जाएगा। कारण की जे भी मनुष्य पृथ्वी तलेर ऊपर आमेलो छ, वोने एक दन जायेर छ। कारण का, जन जर निकळो तो वो आथम जावच। आणि मनक्या जन्मेन जर आवगो तो वोने शेवटे भी एक दन जाणूच लागच। परंतु मरावे परी कीर्ती रूपी उरावे। मरेन सारी जग आयच महाराज। पहिले त्याचे माईक एवढी ते लगाडी, एवढी ते लगाडी, माईक एवढी ते लगाव। हा। हो, ते वाया ओढू लागली, मग ते लूज होऊन चाललंय ते। नाही, नाही, बरोबर आहे। ओके। करताणी संत केदिने, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। कारण की मनक्या वर मर जावच, परंतु ओर नामेरो ठेवादार रे जावच। करताणी हमारो आदरणीय रामसिंग फुफा कीर्ती ठेवादार वेगो। करताणी ओर नामेर झेंडा फडफडावच। करताणी ये भजन सामळताणी हमारे फुफारो सुपुत्र प्रकाश रामसिंग चव्हाण, ये महात्मा कंती 51 रुपया सद्गुरु चरणे माई सेवा आयेचा, धन्यवाद। कारण का की आहे हमारे फुफारे सुपुत्र प्रेमसिंग रामसिंग चव्हाण, अशोक रामसिंग चव्हाण, प्रकाश रामसिंग चव्हाण आणि विजय रामसिंग चव्हाण। ही अतरा सुंदर परिवार बणाताणी फुफा चलेगो। जेन पूर्ण आज 10 दन वेगे। कती दख आय नी। कारण की जो आवडे आपल्याला तोच आवडे देवाला। कारण की ये हमारे फुफार लारेर जर कारकिर्दी देखे महाराज, तो एखादी आमदार भी काम कोनी किदे, वसे काम करताणी चलेगो। ओर हातेर शेकडाती शेततळा बांधन चलेगो। मोठो राजकीय ठेकेदार वेतो। परंतु शेवटेर ऊपर भिया जे आवच जे जाणूच लागच। करताणी रे घणो आछो माटी वेतो तो। घणो आचो बापू वेतो तो पण आयो यम राजा लेगो प्राणेन। ओर माई जो प्राण छ, ओर माई जो जीवात्मा छ, कारण की वो जीवात्मान उचल लेगो। आणि जो जड शरीर छ महाराज, वो जड शरीर हातात मेलगो। कारण का? गीतार माई कृष्ण भगवंत लख दिनो, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी म्या उत्तम किरीटी रचिलीच नाही. कारण की मनक्यारो जन्म ही श्रेष्ठ छ। मनक्यार जन्मेर माई भगवानेर भक्ती करतू आवच, संतेर सेवा करतू आवच, भजन करतू आवच, आछो वागतू आवच आणि केनी केनी बला बी वागतू आवच। कारण का? मनुष्य जन्म ही दुर्लभ छ। जसो झाडे पर फळ जर हेट पडगो महाराज, तो दुबारा होटो लागेनी। जेज प्रमाणे मनुष्य जन्म एकदा जर चलेगो, तो संत निरंकारी बाबा कच, फिसल गया तो बारी गई। एखादी वेळा पग जर सटकगो, तो तू वो डाय माईती आउट जर वेगो तो दुबारा वो खेळेर माई लेनी। पण जेज प्रमाणे संसारेर बी खेळ छ, ये खेळे माईती जर पग निसटगो, तो धेर तमार माटी आछो वेतो, परंतु वो माल वोरो छ। केरो? भगवानेरो। जितुके पृथ्वीवर शरीर, तितुके भगवंताचे मंदिर। हे भगवानेर मंदिर छ महाराज। हे घर आठवणी। हमारो फुफारो सुपुत्र प्रेमसिंग रामसिंग चव्हाण। अरे वा। येरे कंती भी हो हमारे फुफार आत्मान शांती मळी जाय करताणी 51 रुपया सद्गुरु चरणेर माई सेवा आई छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण का? परभाती दोपेरे 4 वाजेन 3 वाजता बापूर वेगो निधन। ढेर दवाखानो बताए पण कोनी हातेर माई आयो। कारण का? ये शरीरेर माही नर तन विष की बेलरी, गुरु अमृत शीश दिया और गुरु मिले तो भी सस्ता ज्ञान। ये शरीरेर माही 30,000 रोग छ महाराज। कुणसो रोग कुणसे दन तोन घातक ठर जाय, जको कळेवाळो कोनी। करताणी ए घणो आछो बापू रे। करता मुट्ठी बांधे आया जग में, हाथ पसारे जाएगा। कारण की राजा, रंक, पीर, फकीर, मोठे मोठे भिया, ये सारी वाडा गाडा छोड खाडीन चले। जसो आज फुफा चले गो, 10 दन वेगे। वाट देखता देखता भिया, 10 दन वेगे तरी ओर कती पत्तो लागे। कारण का? क्यों आपणे माहिती चले गो। जड शरीर आपणे आपणेन देखो। करतानी संत कच भिया, ई शरीर तारो छेई का? संत निरंकारी बाबा कच, ई शरीर आपणो छेनी। ई शरीर जर आपणो वे होतो, तो एपरे नटा धोळे कोनी वे देते। मासेन कमी जास्त कोनी वे देते। येर बारे जे दुःख जेन माहित दाबले ते। परंतु शरीर आपणो छेई। कारण का? ज्याचं होतं त्यानं नेलं आणि तुझ्या बापाचं काय केलं? हाई माल पूर्ण देवेर छ महाराज। ई तमार हमार काई छेई चा। फक्त ई माया जाळ छ, आपण ते सर्व आपण रोवाच। पण संत कृष्ण भगवंत गीतार माई के दिनो, तुम क्यों व्यर्थ चिंता करते हो? तुम क्या साथ में लाए थे? हाँ, क्या लाए थे? जो लिया वो यहाँ से लिया। हाँ। जो खोया वो यहाँ पर खोया। हाँ। फिर तुम क्यों रोते हो? हाँ। आत्मा नहीं जन्मती, हाँ। आत्मा नहीं मरती, आत्मा नहीं खाती, हाँ। आत्मा नहीं पीती, हाँ। फिर तुम क्यों व्यर्थ चिंता करते हो? हाँ। जो लिया वो यहाँ से लिया, जो खोया वो यहाँ पर खोया। ये हनुज सारी जगह विसर्जन वेवाळ छ भिया। हाँ। करतानी वो के दिने की हाई पाच तत्वेर जे शरीर छ, हाँ। ई जतेस लग तंदुरुस्त रिय, वतेस लग तार आछे कामे जाय। हाँ। आणि तंदुरुस्त जर न रेव काई, तो तार आछे काम बिगड जाय। हो। कारण का? जसो भाडेर घरेर माई एखादी साहेब जर रियो आणि उंदर जर चारी वडीती होल पाड नाके, तो वो भाडेकरू जको उरुन बदलान बाजू चलो जावच। हा। जेच प्रमाणे माई जीवात्मा ई शरीर बुरो जर वेगो तो छोड देन बाजू निकळ जावच। वा, वा। करतानी हे पंचतत्वेरो पिंजरो। वंदनाताई जाधव, बरोबर देते? वंदनाताई जाधव हे करती। ये बापूर आत्मान शांती मळी जाय करतानी 51 रुपयाचं गुरुचरणेर माई सेवा आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी संत के दिने, जरा करण विचार नारेरो। तू आयो छी कतेती, तू जायवाळो छी कत, तू करण विचार नारेरो। तोन हरी बणामेलो पूरो। भगवान बणाये टाइमेन सेन सारखो बणामेलो। सेन दी हात देमेलो, सेन दी टांग देमेलो। 10 ज्ञानेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय। सेन भगवान बरोबर देमेलो। पण बरोबर देर बाद भी मनख्यार जको भेदे भेदे माई फरक करत। घणो फरक छे। कोनी, कोई जको भेदेती हुशार रच। हा। आणि कोई जको मार सरीको कमी हुशार रच। हा, बरोबर छे। कोनी? हा। करतानी भिया, तोन हरी बणा मेलो पूरो, पण अधोगती कोनी जाय। हा। कारण का? काहीतरी कमाई ठेवा मेल जायचं। वा। कारण का? सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय। हा। धरावे ते पाय आधी आधी। वा। आपणा सारिखे करीती तात्काळ। हा। नाही काळ वेळ तया लागी। वा। भगवंतेर नामस्मरण करेन। हो। कुणसीही वेळे काळेर बंधन छेई। कोई कोई तो आज एकादश छनी महाराज। हा। एकादश देखन भगवानेर नाम चोरेती लच। चोरेती लच। दाब देतानी लच। पिसा खरच तानी लच। हा। ताकद लगातानी लच। हा। कोनी? परंतु कोनी? संत के दिने, श्वास श्वास सुमिरो गोविंद, हा। मन अंदर उतरे चित्त। हा। ई श्वासे बरोबर तू ओर नाम ल, हा। की वन असं कळकळा सुट जायचा आहे। हा। करतानी पंचाचा हेरो पिंजरो। लेला रे गुरुरो ज्ञान। हा। चित्त शांत वे जावच मन। वा, वा। कारण की मन वढाळ वढाळ। हो। उभ्या पिकातलं ढोर। हो। किती हाकला, हा। पुन्हा जात पिकावर। वा, वा। ई मन घणो वढाळ छ, चंचळ छ। हो, घणो। एक एक क्षणेर माई महाराज मुंबई, दिल्ली, हैदराबाद दिल्ली आवच। सारी इंडिया। पण ई मन अतरा चंचळ छ, परंतु वो गुरु ज्ञानेर बळेती होतो फरच, नसता फरे। हो। कारण का? लेला लेला रे गुरुरो ज्ञान, चित्त शांत वे जावच मन। पच मार्ग मोकळो मनेरो। कारण का? मनेर खुराक जर मनेन मळगी, तो मन शांत वे जावच। आणि बुद्ध मनेर खुराक सद्गुरु कन मळच। जन संत कच, तीन लोक नौ खंड में गुरु से बड़ा न कोई, करता करे ना कर सके, गुरु करे सो होई। तो सद्गुरु करे जको कोई करेनी महाराज। परंतु जगेर माई गुरु कमी छेनी। कोणी तंत्र गुरु, कोणी मंत्र गुरु, कोणी विद्या गुरु, कोणी अविद्या गुरु, ऐसे ऐसे अनेक गुरु। परी मोक्षदाता सद्गुरु तो वेगळाची। आत्मा परमात्मा दर्शवी तोची सद्गुरु जाणा। वा, वा। कारण का? जो ये आत्मा हमारे फुफा माईती निकळन चलेगी। रामसिंग फुफा जसेर वसो रेगो, आत्मा चलेगी। हो। वर वजन भी कमी कोनी हो। वर अवयव कुणसीच कमी कोनी वे। वा। जूर जूर टोपी घालतानी बेठो रोच। फक्त फुफार हालचाल बंद वे। हो। पण ये जे हालचाल करेवाळो माटी छे, वा रे वा। ये हालचाल करेवाळे माटी देखे सारू तो मनक्या जन्म मिळालो। कारण का की आपण लक्ष लक्ष योनी, कोटी कोटी फेरा, मग लागे येथे मानवाचा वारा। वा, वा, वा। कारण की 84 लाख जीव योनी फरेर बादेर माय ई मनुष्य जन्म मळमेलो छ। हा। वर सारू भक्त संत के दिने, तो हा विठ्ठल बरवा, हा। तो हा माधव बरवा। गुरु गोविंद दोनों खडे, हा। काके लागू पाय, बलिहारी गुरु आपणे, हा। गोविंद दियो बताय। वा, वा। कारण का सद्गुरु जगेर माई महान का के दिने। हो। भगवंत अपने आप छुपाया। हा। कोनी का? मारसरी एखादी मिस्त्री काम करेवाळेन। हा। शाळेर माई बोर्डेर ऊपर जर गणित छोडेल लगाय तो गणित काई छुटेवाळो छ काई? छुटेनी। पण वो जो शिक्षक छ, वो भी मनक्याच एक देहात छ वन। पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय वनच छ। हा। आणि आपणे बी छ। परंतु वर माई आणि आपणे माई ज्ञानेरो फरक छ महाराज। अच्छा। एखादी डॉक्टर ड्रेस जर घालली तो, हाव, आणि एखादी कॅन्सर पेशंट जर इलाज करेन गयो, हा, तो सांजोळाशी मरेवाळा परभाती मर जाय। हाव। का? मन डॉक्टर काही जायनी, फक्त कपडा घाल मेलो छो। हा। जो आज जगेर माई मनुष्य ही कपडा घालून मेलो। हा। करतानी, मैं तो कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में। वाह। भगवंत कच, म तारे कन छू, मन कत ढूंढेची? हो। मन काशी काबा मत ढूंढ। हा। मन आज जागेर ऊपर ढूंढ। हा। कारण की म तारे जवळ छू, तारे कन छू, हा, तारे माई छू, तारे भार छू। हो। करतानी लोके दिले। ये हाय देवानी राखा। जेथे मी जातो तेथे तू संगती. हा. आणि चालविशी हाती धरुनिया. वा, वा, वा. की भगवंत, तू आंगळी पकडन चलायची. हा. तू जीभ पकडतानी हलायची, मार नाही काय ताकद. वा, वा. माझ्या बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. करतानी हातरा बोलतो हो. हा. एक दी शब्देर बारे में मार पुरता कार्यक्रम समाप्त करू. धन्यवाद, धन्यवाद. बाबा हर देवा दे दीनो देवी. वो ईश्वर निराकार पारब्रह्मेन विनंती करू छू, हे भगवंत ईश्वर निराकार पारब्रह्म, तारे कन हमारे फुफारी आत्मा आवगी छ, ओरे आत्मान सुख समाधान शांती द। आणि जो हमारो चव्हाण परिवार छ, ये परिवारेन बी दुःख झेलेर ताकद, दया, प्रेम। प्रीत, नम्रता असे दैवी गुण अन अतराज बोलतानी।